साढ़े प्रिय श्रोताओ, अस तुं'दा अपने इस खास प्रोग्रामै च, जि'दा नांऽ प्रेमै कन्नै ऐ, स्वागत करने आं ते अस तुसें गी एह् साद्दा दिन्ने आं कि तुस इस भजन ते परमेश्वर दे वचन गी सुनियै परमेश्वर दी महिमा करो। सज्जनो, अज्ज पूरी दुनिया च सैकड़ां ते हजारां बोलियां बोलियां जंदियां न। हर मुल्खै दी अपनी बोली होंदी ऐ ते हर मुल्खै च हर इलाके दी अपनी-अपनी बोली होंदी ऐ। साढ़ी बोली भाशा उप्परा गै पता लग्गी जंदा ऐ कि अस कुत्थुआं दे रौह्ने आह्ले आं। पर केह् कदें तुसें सोचेआ ऐ कि इस दुनिया च इन्नियां बोलियां कि'यां ते कुत्थुआं दा आइयां? बाकी प्राणियें दी बोली भाशा, तौर तरीके हर जगह इक्कै नेह् न। तुस दुनिया दे कुसै बी कोने च चली जाओ, जि'यां के बिल्ली ने म्याऊं ही करना ऐ, बकरी ने मैं ही करना ऐ, कुक्कड़े ने बांग ही देनी ऐ, कुत्ते ने भौ-भौ ही करना ऐ। जेकर बाकी सब प्राणियें दी बोली भाशा सब जगह इक्कै नेही ऐ, पूरी दुनिया च इक्कै नेही ऐ, तां फ्ही मानव जाति च बोलियें दा इन्ना ज्यादा अंबार कुत्थुआं दा आया? इन्नियां बोलियां मानव जाति गी कि'यां सखाइयां गेइयां, कु'न्नै सखाइयां न? बोली भाशा दा इन्ना भेदभाव की ऐ? इन्नियां बोलियां किस सचाई गी बयान करै करदियां न? कदें तुसें इस गल्ला उप्पर बचार कीता? जी हां सज्जनो, इस गल्ला दे राज गी जानने गितै असें गी पवित्र शास्त्र बाइबला च लिखे दे उ'नें वचनें गी पढ़ना पौना ऐ। इ'नें बोलियें दा राज कि'यां खु'ल्ली सकदा ऐ? इ'नें बोलियें दी राज दी गुत्थी सुलझाने गितै असें गी एह् जानना लोड़चदा ऐ कि अक्सर इन्नी सारी बोलियें गी बोलने दा केह् राज ऐ। पवित्र शास्त्र बाइबल असें गी ओह् राज दसदी ऐ कि जि'दे कारण मानव जाति च इन्नियां बोलियां आइयां। पवित्र शास्त्र बाइबला च सारें थमां पैह्ली कताब गी, जिसी अस उत्पत्ति दी कताब गलाने आं, ओह्दे 11वें हिस्से च लिखा दा ऐ कि सारी धरती उप्पर इक्कै ही बोली भाशा ही। ते दिक्खो, ओह् सब लोक इक्कै नेह् हे, इक्कै बोली बोलदे, इक्कै भाशा बोलदे हे। सज्जनो, इस धरती उप्पर इक्कै बोली बोली जंदी ही, लोकें दे बश्कार ज्यादा बोलियां नेईं हियां। पर इत्थै अस दिक्खने आं कि इक बारी परतियै मानव जाति ने परमेश्वरै दी हीखी दा बरोध कीता। उ'न्नै परमेश्वरै दे हुकम गी नेईं मन्नेआ। ओह् कम्म करना लगे कि जेह्के परमेश्वर दी नजर च ठीक नेईं था। फिर परमेश्वर ने के मानव जाति गी तितर-बितर करने गितै उं'दे बश्कार बोलियां भेजियां कि जि'दे कारण मानव जाति दे बिच बोलियें दे कारण मतभेद शुरू होई गे। ओह् बोलियें दे आधार उप्पर इक दूए कोला जुदा होई गे। जी हां सज्जनो, अज्ज खास इस गल्ला उप्पर चर्चा करने गितै साढ़े कन्नै स्टूडियो च परमेश्वर दे दास पास्टर स्टीफन होर मौजूद न। जनाब, अस तुं'दा स्वागत करने आं। जनाब, अस दिक्खने आं, जि'यां असें दिक्खेआ सुनेआ कि बड़ियां सारियां बोलियां न, हजारां बोलियां न इस दुनिया च, और बाकी प्राणी दी इक्कै बोली ऐ, पर मानव जाति दियां बड़ियां बोलियां, और बोली दे आधार उप्पर अस इक दूए दी पछान करने आं, अस इक दूए कोला बक्खरे-बक्खरे होन्ने आं। पर इ'नें बोलियें दा केह् राज ऐ मानव जाति दे बिच? की बोली भाशा इन्नी ज्यादा मानव जाति गी दित्ती गेदी ऐ? तुस थोह्ड़ा इस राज उप्परा पर्दा खोलो। सारें गी जै मसीह दी। अस दिक्खने आं कि बाइबल दे बिच एह्दी शुरुआत दस्सी गेदी कि आखर एह् जेह्ड़ी बोली ऐ, एह् कुत्थों आई? बिल्कुल। ठीक ऐ, अस दिक्खने आं कि साढ़े अपने जम्मू कश्मीर दे बिच ही अस किन्नियां बोलियां दिक्खने आं। बिल्कुल। जि'यां अस लद्दाख गी दिक्खने आं कि उत्थै लद्दाखी बोलदे, फिर आई कश्मीरी, फिर डोगरी, फिर गोजरी भाशा, फिर पुंछी, फिर सराजी, फिर पता निं प्हाड़ी, फिर पता निं केह्की-केह्की भाशा बड़ियां जेह्ड़ी भाशा न। साढ़े जम्मू कश्मीर च बोली जंदियां न। लेकिन अस एह् निं सोचने होन्ने कि आखर आइयां कुत्थों न? बिल्कुल। एह्दे बनाने दा पिच्छें मकसद केह् हा? ठीक ऐ, कि एह् साढ़ियां कमजोरियां कन्नै बनी दियां जां परमेश्वर ने एह् चाहेआ कि अस इस भाशा दे बिच आई जाइचे? लेकिन एह् बाइबल असें किश सखांदी ऐ। बिल्कुल। बाइबल असें दसदी ऐ कि जिसलै इक ही भाशा ही और इक ही बोली ही, उसलै केह् होआ कि उन लोकां ने केह् कीता कि उ'नें ने गलाया कि अस केह् करचै, इक बड़ा बड्डा गुम्मट बनाईचै। गुम्मट बनाईचै ते दुनिया बिच अस अपना नांऽ करचै। नांऽ करचै। पैह्ली कारण एह् हा कि दुनिया बिच ओह् नांऽ करना चांह्दे हे। और दूसरी गल्ल एह् ही, जो परमात्मा गी सारेआं कोलों बुरी लगदी ही, ओह् एह् ही कि ओह् चांह्दे हे कि अस इक्को जगह च रेहीचै और पूरी दुनिया च नेईं जाचै। नेईं जाचै। बिल्कुल। और एह् सिद्धा सिद्धा परमात्मा दे हुक्म दा विरोध हा। बिल्कुल। बिल्कुल विरोध। एह् सिद्धा आइयै टकराए करदा हा परमात्मा दे हुक्म गी। जिस बेल्लै परमात्मा ने आदम गी और हवा गी बनाया, ते उ'नें साफ गलाया हा, हां, कि तुस फुल्लो और फलो, फलो फुल्लो, पूरी दुनिया च फैली जाओ। पूरी दुनिया च फैली जाओ। बिल्कुल। लेकिन एह् केह् करै करदे? आखेआ, "असें इत्थै ही रौह्ना।" हां, इत्थै ही रैह्ना, असें पूरी पृथ्वी नेईं भरनी। एह् पूरी दुनिया नेईं भरनी। बिल्कुल। एह् किते ना किते परमात्मा दे विरोध च खड़े होए करदे। और कोई बी इंसान जिसलै परमात्मा दे विरोध च खड़ा होंदा, ते परमात्मा उसी केह् करदा? अपने मकसद गी पूरा करने गितै फिर ओह् उसी कुछ ना कुछ दूआ रस्ता अपनाना पौंदा ऐ। अपनाना पैंदा। बिल्कुल, ठीक ऐ? बिल्कुल। ते इत्थै केह् होआ, परमात्मा खुद उतर आया। जिसलै उं'दी सारियां भाशा दिक्खियां, सब कुछ दिक्खेआ, उं'दे मनसूबे दिक्खे, उं'दियां सारियां गल्लां दिक्खियां, परमात्मा उतर आया, ते उ'न्नै केह् कीता, उं'दी जेह्ड़ी जुबान ही, उत्थै उं'दे केह् कीता, अलग-अलग करी छोड़ी। बिल्कुल। कि ओह् अपने मनसूबे गी पूरा नेईं करी सकदे। इस लेई एह् मेरा मन्नना एह् ऐ, अपना मेरा एह् जाती मन्नना एह् ऐ कि एह् इक आदमी गी निं दित्ती गेदी, एह् इक कुंबे गी दित्ती गेदी। बिल्कुल, हां। कि इक-इक कुंबा अलग-अलग जगह च चली जाए। बिल्कुल। नेईं ते फिर केह् होना हा, लाड़ी कोई होर भाशा बोलनी ही, ते फिर मर्हाज ने किश होर प्हाड़ी बोल्ली बोलनी ही, ते उं'दे च केह् निं होना हा, तालमेल निं बैठना। एह्दा मतलब एह् ऐ कि इक कुंबा होना, कि किसे कुंबे गी एह् दित्ती, दूसरे एह् दित्ती, ते एही पूरी दुनिया दे बिच केह् होई, फैली। एह् जेह्ड़ी भाशा जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ी जिंदगी दे बिच डिवीजन नू, मतलब एह् बक्खरेपन नू लैके आंदी ऐ। बिल्कुल। कि सानू की कीता, उ'न्नै अलग कीता, करी ओड़ेआ। अलग करी छोड़ेआ। इक ही बोली ने दूई बोली कोला अलग करी अलग करी ओड़ेआ। और साढ़े जेह्ड़े रिश्तेदारियां ने, उं'दे च बी ओह् बड़े लोक अलग-अलग होई गे हे। होई गे हे। सिर्फ भाशा ने सिर्फ उं'दे रिश्ते नू निं तोड़ेआ, बल्कि जमीन नू बी उं'दे जिंदगी चों अलग करी ओड़ी। बिल्कुल। कि किश लोक किते चली गे, किश लोक किते चली गे, उ'नें अपनी भाशा कन्नै। मतलब, असल मुद्दा इ'यै ऐ इ'नें सारियें बोलियें भाशें दा कि मानव जाति ने अल्टीमेटली परमेश्वरै दी आज्ञा गी नेईं मन्नेआ। नेईं मन्नेआ। अगर मन्ने दा होंदा, हां, अगर ओह् पूरी दुनिया च फैलदे, अग्गें पिच्छें चली जंदे, बिखरी जंदे, तो होई सकदा कि पूरी दुनिया च इक्को बोली भाशा इक्को बोली होनी ही, इक्को भाशा होनी। बिल्कुल। हां। जी हां सज्जनो, फिर फिरी घिरियै गल्ल उ'ऐ औंदी ऐ कि परमेश्वरै दा ही हुक्म मन्नना, ओह्दे ही आज्ञा गी मन्नना। जेह्ड़े लोक ओह्दे हुक्म गी मनदे न, ओह् सुखी रौंह्दे न, ओह् परमेश्वरै दी मर्जी दे मताबक अपने जीवन गी खुशहाली कन्नै जींदे न, ते जेह्के परमेश्वरै दी इच्छा ते ओह्दी मर्जी दे बरोध च चलदे न, उ'नेंगी अपनी मर्जी दे कारण, परमेश्वरै दी बरोध करने दे कारण ओह्दा अंजाम इक ना इक दिन जरूर भुगतना पौंदा ऐ। आओ, अज्ज अस बी अपने आप गी परमेश्वरै दी मर्जी दे अधीन करचै ते आखचै, "प्रभु, तुं'दी मर्जी मेरे जीवनै च पूरी होए, तां जाइयै साढ़े जीवनै च सब कुछ शैल-शैल बीतग।" खैर सज्जनो, इस बेल्लै साढ़ी इस वार्ता दा समां इत्थै गै खत्म होंदा ऐ। परमेश्वर तुसें शैल-शैल, शैल सीस देन। जै मसीह की। जै मसीह दी। मन करदा कुतै उड्डरी जां, पक्खरू बनियै, जित्थै ठंडी ठंडी छावां। मन करदा कुतै उड्डरी जां, पक्खरू बनियै, जित्थै ठंडी ठंडी छावां। मन करदा। चार चवेरे जुल्म गै लभदे, जुल्मी लोक सतांदे। चार चवेरे जुल्म गै लभदे, जुल्मी लोक सतांदे। मन मेरा बेचैन गै रौंह्दा, ऐसी गल्ल सुनांदे। मन मेरा बेचैन गै रौंह्दा, ऐसी गल्ल सुनांदे। उं'दे पर जे मेरे खुदाया, उं'दे पर जे मेरे खुदाया, उड्डियै अ'ऊं नस्सी जंदा। मन करदा कुतै उड्डरी जां, पक्खरू बनियै, जित्थै ठंडी ठंडी छावां मन करदा। अ'ऊं ते बड्डे पैह्र दपैह्री रातीं अर्जां करगा। अ'ऊं ते बड्डे पैह्र दपैह्री रातीं अर्जां करगा। मेरे कन्नै हत्थ ऐ तेरा, केह् जमाना करगा। मेरे कन्नै हत्थ ऐ तेरा, केह् जमाना करगा। सुनी लेआ तू मेरे खुदाया, सुनी लेआ तू मेरे खुदाया, अ'ऊं कदें निं डरगा। मन करदा कुतै उड्डरी जां पक्खरू बनियै, जित्थै ठंडी ठंडी छावां मन करदा। प्रिय श्रोताओ, अस एह् उम्मीद करने आं कि साढ़े अज्जै दे इस प्रोग्रामै दे जरिए तुसें जरूर बरकत हासल कीती होनी। जेकर इस प्रोग्राम गी लेइयै तुं'दे कश किश सवाल हैन, तां तुस साढ़े कन्नै इस नंबर दे जरिए राबता कायम करी सकदे ओ। साढ़ा नंबर ऐ 9419163761। नंबर इक बारी परतियै सुनी लैओ, 9419163761। प्रिय श्रोताओ, तुस साढ़े इस प्रोग्रामै गी साढ़े फेसबुक पेज ते यूट्यूब चैनल उप्पर बी सुनी सकदे ओ। साढ़े फेसबुक पेज दा नांऽ ऐ परस्तिश-ए-महबूब ते साढ़े यूट्यूब चैनल दा नांऽ ऐ जीवन मार्ग। परमेश्वर तुसें सभनें गी बरकत दे।